अरे भैया यूट्यूब पर अभी आग लगल बा। आग जेकरा के कहला पूरा धधक रहल बा पावर स्टार पवन सिंह के जलवा से, और सर्वर भी पूरा हिल गईल बा। और एगो बात बताइए, यूट्यूब के जे मालिक बा ना उ कहले भाई पवन सिंह के गाना रिलीज हो गईल बा, हटा मरते पवन सिंह के फैन एक्टिव हो गईल बा, सारे लोग बाहर हो जाए, बाहर हो बा ककरो जगह नहीं खे। और तू लोग सोचत रह कि आखिर का भइल बा जे इतना ही फड़फड़ाता मुर्गिया नियन। तो टेंशन मत ला, क्या भइल बा कैसे भइल बा और कौन होखे वाला बाकी बा, उ सारा चीज हम बताए। खाओ माँ कसम। बस वीडियो को पूरा लास्ट तक देखते रह और तारा कहीं जाए के जरूरत नहीं खे, सारा इन्फॉर्मेशन है हम बता दें। चलो भाई देखो अब मैं क्या करता। अब पवन सिंह के एगो गाना अगर रिलीज हो जाला ना तो यूट्यूब के जे मालिक बा ना उ कहल ए बाबू अभी साइड हो जा, ट्रेंडिंग के बाप आइल बा अभी। अरे चल चल कैसन बा रिंगटोन कैसन बा। देखा बात ई बा कि पवन सिंह पूरा यूट्यूब सेक्शन में जाम कइले बा। हेजा देखला ना तू, नया से लेके पुराना गाना भी ट्रेंड कराता, केहू नहीं खे। तू देखा हेजा ध्यान से देखो, सब कुछ पता चल जाई तारा के। ये का को सिंगर बीच बीच में वो भी हिंदी वाला आवता, लेकिन पवन सिंह के चाहे पुराना स्टेज शो हो, पुराना गाना हो, मतलब कुछ भी एगो डायलॉगवा भी ट्रेंड करता। भाई हमार तो दिमागवा खराब हो जाता है ये सब के देख के कि का हो उ सब लेरुअन के बतावा जे लेरुअन पियासल भूखल पियासल इधर से इधर दौड़ाता रे। अरे साला तुम लोग पागल है क्या? उ सब के का हो हैं? पवन सिंह भैया के आगे कौनो टिकते नहीं थे, और कंपेरिजन करता पवने भैया से कि हम तो पवने सिंह हई, पवन सिंह से आगे, पवन सिंह से आगे। पवन सिंह के आगे जाने के लिए क्या भवन भैया दूसरा जन्म लेना पड़ेगा बेटा, दूसरा जन्म लेना पड़ेगा। सही तो बोल रहा है जी। अब ज्यादा तो ना बोलो ना, तो ज्यादा बोलो तो जाना तरह ना का हो जाई। अरे बड़े खतरनाक लोग हैं। हाँ वह हो जाए, लेकिन रह जा। अभी हाल ही में देखो तो ना कि गीता रानी के इलाज किडनी के अपने पैसा से करावले है। हाँ कर जितना खर्चा हुई हम करब, कोनो दिक्कत नहीं है। संस्कार कूट कूट के भरल बा, ठीक बो। और एगो बारे जे पैसा तेरा मशीनिया के पीस दे बकाओ। तोनी लोग भाई बस चैनल के सब्सक्राइब करो, वीडियो को लाइक करो, और अपन बतिया जे बा ना कमेंट बॉक्स में लिख दो। बाकी तो हम समझिए लेम, भोजपुरिया नेता है म्यूजिक हद बदरू से ली धनिया चाहिए